गोरबाईन सेन राम राम। म तमा जयपाल नायक छु। म आपण गोरबाईन सेन मनवी करेर कांई कतो, आज आपण गोर समाजेर माई से नानकी नानकी वाते कारणे लड़ाई मारलेताणी, चिन्ना चिन्ना विषयाले कारणे बोरोल पड़ताणी ना, वो वातेमा, वो लड़ाईमा हरदम रेनी, क्षणिक आवेशेर माई तोंदर पड़ताणी ना, आज घणे मनक्या, आज नानक्या चचा बरे, आज वाया वेगे जो कोण, आज बाई लोक कांई, भिया लोक कांई सेवेना, तोंदर पाटू पड़ताणी सेवेना, घणे आदमी आज झाड़ पी लेरो, फांसी घाल लेरो, कोई दारू मारू पी लेताणी से निशार माई पाणीम कूद जायरो, असो असो काम कररे छ। जो दया करताणी तमेन सेन दोई हात जोड़ताणी म रिक्वेस्ट करो छु, कसेन कतो आज आपण तोंदर पाटू पड़ताणी ना, आज आपण झाड़ पी लेरो, फांसी घाल लेरो, आपण पाणीमा कूदेरो, वसो काम करे छा, ये असो काम न करनू। दया करताणी आपण कांई रतो भी रीस दसेकोला रच, दसेकोला रीसेन आपण ओक्या करले तो जीवितांतम हॅपी कराचा। कसेन कतो सेवेन आपण मर जाताणी आपण कुटुंबेन रोड पाल कर जारे छा, कुटुंबमेर पेद्द दिक्कु कोलपो जारे छा। दया करताणी सेवेर माई तम ये नानकी नानकी विषयालेम तोंदर न पड़जू। तम दया करताणी ना, कसेन कतो मरणम परिष्कारम कोनी, देन कैना एक सोल्यूशन रच, वन समस्यान परिष्कारम रच। वो परिष्कारम दिशेगा आपण प्रयत्न करनू तप्पा आपण ना मर जाव तो आपण कांई को समस्या परिष्कारम जाव कोनी, करेक्ट कोनी, वो रूट करेक्ट कोनी। घणे आदमीन म कत्त वत्त देखरो छु, से हॉस्पिटल माई जावा तो कत्त वत्त आपण गोरमाटी ज्यादा आदमी झाड़ पियेरो क, फांसी घालेरो क कररे छ। घणे मनक्या घणे विधंगा हॉस्पिटल माई भिया हमार आदमी, हमार लोग झाड़ पी लेस भिया, फांसी घालेस भिया, हॉस्पिटल आजो केन घणे आदमी, रास आदमी मन फोन करके केरे छ। म जान देखरो तो भी उंदुर लड़ाई कांई छ, समस्या कांई छ केन कतो भी से नानकी नानकी विषयाले रच, पेद्द गोडवल कांई कोनी, कुणसी गोडवा रतोय भी, पेद्द गोडवा रतोय, चिन्ना गोडवा रतोय, समस्यान मूलम सावु कोनी। आपण ब्रतिकी साधिंचाले तप्पा आपण सावुच परिष्कारम केन कनाई न केलोनु। तम सेवेन आपण समाजमेर मार्पु लावणु, मार्पु लावजो। तम सेवेन दिशेगा चालनु केन तमेन सेन मनवी करो छु। कसेन कतो रास आदमी, रास विधंगा दाड़ी दाड़ी फोन करन हॉस्पिटलेर माई आपण वाळ गोरमाटी ज्यादा आदमी आरे।